والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قد جاءكم من الله نور وكتاب مبين آمنت بالله صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والذاكرين والمطمئنين والموقنين والحمد لله رب العالمین۔ کہیں کوئی بھی میرے نبی کو پکار سکتا ہے، نبی سبھی کا مقدر سنوار سکتا ہے۔ کرم اس کا کہ وہ اترا مکے میں، وہ تو اپنے گھر میں کعبہ اتار سکتا ہے۔ کروڑوں سجدہ کافی نہیں محشر کے میدان میں، میرے نبی کا پیار ہی پل سے گزار سکتا ہے۔ برادران اسلام، واجب الاحترام معزز سامعین ذی وقار، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ تمام عالم اسلام کے خصوصاً بالخصوص حاضرین محفل کے جشن عید میلاد النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم جو مبارک ہوجن۔ اللہ کریم جا کروڑے کرم اے احسان جہیں تواں اساں کے پنहिंजो محبوب عطا فرماयो۔ ان محبوب کریم صلی اللہ علیہ وسلم جے لائے اللہ کریم ارشاد فرمائے قد جاءکم من اللہ نور وکتاب مبین۔ تحقیق اللہ جے طرفاں آیو تواں ॾے نور ऐं ॿियो रोशन किताब۔ जॾहिं को शख़्स ईंदो आहे या को महिमान थी करे असां ॾे अचे त उन खां टे सुवाल कया वेंदा आहिनि। हिकु त साईं तव्हां केरु आहियो, ॿियो त साईं तव्हां किथां आया हो, टियों साईं तव्हां कंहिं ॾे आया हो। अल्लाह करीम इन्हनि टिनी सवालनि जो जवाबु पंहिंजी इन आयत करीम में इरशाद फरमायो। जॾहिं मके जे काफ़िरनि साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां सुवाल कयो साईं केरु आहियो तव्हां, अल्लाह करीम इरशाद फरमायो नूर, मुंहिंजो महबूब तव्हां ॾे नूर बणिजी करे आयो। ॿियो सुवाल थियो साईं तव्हां कंहिंजे तरफ़ां आया हो, अल्लाह करीम इन आयत करीमा में इरशाद फरमायो मिनल्लाह, मुंहिंजो महबूब तव्हां ॾे अल्लाह जे तरफ़ां आयो आहे। जॾहिं टियों सुवाल थियो साईं तव्हां कंहिं ॾे आया हो, अल्लाह करीम इरशाद फरमायो जाअकुम, मुंहिंजो महबूब तव्हां ॾे आयो आहे। त इन तमाम मुफ़स्सिरनि इन नूर मां मुराद महबूबन करीमन जनाब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बबरकत वरिती आहे। तफ़सीर जलालैन तव्हां खोले ॾिसो, तफ़सीर इब्न कसीर खोले ॾिसो, तफ़सीर रूहुल मानी खोले ॾिसो, रूहुल बयान खोले ॾिसो, फ्यूज़ुर रहमान खोले ॾिसो, देवबंद जो तफ़सीर आहे तफ़सीर उस्मानी उनखे खोले ॾिसो, ॿियो देवबंद जो आलिम फ़तेह मोहम्मद जालंधरी उन जे तफ़सीर खे तव्हां पढ़ी ॾिसो। उन खां अलावा अशरफ अली थानवी साहब ख़ुतबात हकीमुल उम्मत जुल्द नंबर 5 जश्न मीलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते मुकमिल जुल्द लिखियो आहे। उन जुल्द नंबर 5 में ॿ ख़ुतबा उन अहिड़ा लिखिया जिन जो पूरो जो पूरो बयान महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम जी नूरानियत ते मुश्तमिल आहे। इन आयत करीमा जो तर्जुमो कंदे मौलवी अशरफ अली थानवी साहब ख़ुतबात हकीमुल उम्मत जुल्द नंबर 5 में लिखे थो त इन नूर मां मुराद नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बबरकत आहे। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अहले सुन्नत जो भी इहो अक़ीदो आहे त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी जेका हक़ीक़त आहे उहा नूर आहे। अल्हम्दुलिल्लाह। हज़रत जाबिर रज़ियल्लाहु ताला अन्हु महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम जो सहाबिया हिकु दफ़े साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरबार रिसालत में अर्ज़ कई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह तबारक व तआला सभ खां पहिरियां कहिड़ी शइ खे पैदा फरमायो? महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो या जाबिर इन्नल्लाह तआला क़द ख़लक़ क़ब्ल अल अशियाए नूर नबीक मिन नूरिही। ए जाबिर, अल्लाह तबारक व तआला सभ खां तो जे नबी जे नूर खे पैदा फरमायो। वरी साहब याद को या रसूल अल्लाह, भला उन वक्त ॿी का शइ हुई या सिर्फ़ तव्हांजो नूर हो? महबूबन फरमायो उन वक्त न सिज हुयो, न चंड हुयो, न लोह हुयो, न कलम हुई, न कुर्सी हुई, न अर्श हो, न फर्श हो, न मलक हा, न आसमान हो। अर्ज करे तो या रसूल अल्लाह उन वक्त छा हुयो? महबूबन इरशाद फरमायो उन वक्त सिर्फ़ अल्लाह अल्लाह जे हबीब जी ज़ात ही।
الحمدللہ ان محبوب جو اسا جشن عید میلاد النبی صلی اللہ علیہ وسلم ملہانا نکتا ہوں خالی جھولو کھڑی آیا ہوں لیکن ہن آخری جنہیں دعا تھی دی ان آخری دعا میں انشاءاللہ تبارک و تعالی اسا پا جو یہ خالی جھولو اللہ جی رحمت صاحب بھرے کرے پہنے گھر میں واپس اللہ سے